सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज देश में साल के अंतिम लगत आंशिक सूर्य ग्रहण ई 4:25 से 5:39 तक रहत। 1300 बच्छर बाद ऐसा संजोग बनल है कि सूर्य ग्रहण परब त्योहार के बीच लगल है। आज गोवर्धन पूजा है। आजे के दिन भगवान कृष्ण अंगुरी पर गोवर्धन पर्वत लेके आदमी सभे के जान पानी से बचौलन हल। धूमधाम से देश भर में मनावल गेल दिवाली के परब। लोग कैलन लक्ष्मी माता के साथे काली के भी पूजा। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी कारगिल में जवान सभे के साथे मनौलन दिवाली। उ कहलन दिवाली के मतलब है आतंक के अंत के साथे मनावे जाए वाला उत्सव। महाकाल महालोक में मध्य प्रदेश के मुख्यमंत्री शिवराज सिंह चौहान लइकन के साथे मनौलन दिवाली। ई अवसर पर वहां 1,11,000 दिया। खड़गे कल संभालतन कांग्रेस के कमान। ई अवसर पर राहुल गांधी भी समारोह में होयतन शामिल। पटना में तेजी से बढ़ रहा है डेंगू। छठ पूजा के लेके रेलवे चलौलक कैकन गो स्पेशल ट्रेन। एकर बावजूद बिहार उत्तर प्रदेश आवे वाला के भीड़ सगर देखल जा रहा है। बंगाल में सितरंग तूफान के आहट हो गलक है। आसपास के राज्य के भी कैल गेलक है अलर्ट। दिल्ली में रोक के बावजूद जम के होयल आतिशबाजी। एकरा चलते प्रदूषण के खतरा निशान से ऊपरे पहुंच गलक। प्रशांत बिहार के एगो रेस्टोरेंट में दिवाली में लगल आग। दिल्ली के एगो इमारत के 14वां मंजिल में लगल आग। समस्तीपुर के पटाखा फैक्ट्री में लगल आग। बरेली के शोरूम में लगल आग। बस्ती के कबाड़ में लगल आग। औरैया के गोदाम में लगल आग। सावधानी न बरते से ये सब घटना घटल है। भारतीय मूल के ऋषि सुनक बनतन ब्रिटेन के प्रधानमंत्री। बच्छर के उम्र में 28 तारीख के ई लेतन शपथ। इस्लामाबाद हाईकोर्ट भी इमरान के चुनाव लड़े पर लगौलक 5 बच्छर तक रोक। व्हाइट हाउस में मनावल गेल दिवाली। रूस यूक्रेन लड़ाई में ईरानी ड्रोन शाहीन मचा रहा है भारी तबाही। डर्टी बम के दोनों देश दे रहलन है धमकी। सितरंग तूफान के चलते बांग्लादेश में अबले 7 आदमी के मौत के है खबर। और अब कुछ खेल के समाचार। T20 विश्व कप में आज ऑस्ट्रेलिया के मुकाबला श्रीलंका से हुए। ऑस्ट्रेलिया अपन पहला मैच न्यूजीलैंड से हार गलक है। कल वर्षा से बाधित मैच में दक्षिण अफ्रीका और जिम्बाब्वे दोनों को भेटायल 1-1 अंक। जहां तक मौसम के सवाल है तब शतरंग तूफान के असर पश्चिम बंगाल, उड़ीसा के अलावे बिहार और पूर्वोत्तर राज्य में भी हो सका है। सावधानी बरतल जाए। चले चले एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।